ओम जय श्री कृष्ण चंद्र श्रीमद् भागवत चतुर्थ स्कंद त्रयोदशाध्याय द्वितीय भाग। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। निश्चल चित्ते नोपवाया जोग सारणे निष्ठापर। से दीक्षा ब्रह्मांक कुमार कही जेथिले योगेश्वर। श्री योगी गोविंद चरण नित्य आराधन परायण। दूध कति भावियुक्ते भक्ति जन्मिला हो जगते। प्रेमांग आनंदे भक्ति श्रीकृष्ण करे महीपति। श्री हरि भजन प्रबल हरि रामानस निश्चल। निर्मल मन प्रकाशिला विरक्ति ज्ञान उपजिला। से ज्ञान शिक्षणे रहे शरीर हृदय संशयी। जे कर्म गंति जीव कोश ज्ञान खर्गे गला नाशो। जे अहंकारे आत्महि तक्षणे दूर गला सेहि। तेन पाइले आत्मगति निरहंकारिता सुमति। ये सर्वज्ञान ये प्रकाश तपस्विति ये नृप ईश। जगत हिंक भयन नहिले तावत साधन। जेबे श्रीकृष्ण भावे अति हुत होइबते विमति। भयन समतरे न परि शोक माया मोहे। रूपे सेन परस्पर आत्मा कहि करिबर। जे योगी योग सैन बोले शिवम स्वरूप निश्चले। कले सारिले करे बर ए अनुगामी होगी दूर। बसियासन सधीरे समीय सम कले बरे। बाम चरण मूलाधारे निरनि चापिले निभरे। से मूलाधार रूप बयना उच्चकले किलियायन। नाभिर हृदय कौशले पवन राखिले सधीरे। ताहु सरसरे नेले से आज्ञा चक्रे वायु बोले। हेमंते प्राणादीप वायन बेलीरासर चक्रेण। शिवम हरन्धे जोगो बोले ये सर्व करि एक तुले। मन पवन हरे रही ভিতরে রহিলে বাসুরি। সে নূপরায় সুত দেহ ধারণ পঞ্চভূত। ইহা কর্ম যোগ বলে সমষ্টিভূত রয় কলে। পবন ন্যাস সমীরণ যে কৃষি দেহারি ধারণ। কৃতিকি আপ মধ্যে নাসি সে জল নয়ে নিবেশি। প্রিয় কুপবনে সংহরি সবার গুণ তমে ভরি। ইন্দ্রিয় সেদ জিতে পুণ্য তাহা আকাশে করিলীন। আকাশে সবার সংহরি সবার গুণ তমে ভরি।
ইজে তামস অহংকায় কায়স মহাহতায় মন্দিরয়ে ভূতব স্বয়ং স্বরূপ পৃথিবীলয়ে অন্ধকয় আপগস মধ্যে ভূই ত্রয়করূপ মধ্যে থই পবনেশ্বর সিংহগায়ী সবর কষে সংঘাই সর্বতমাগণে ভই জিতম শক্তি করায়স্য একত করে বিশ্ববৈশ্য ইন্দ্রিয় সহিতে বুদ্ধিমান জেলার কর্মে কলে সবরাই ইন্দ্রমণি লয় বাইরে যে হাস্যনি ওম জয় শ্রী কৃষ্ণচন্দ্র